शल ख़ामोशीअ खे मौत अचे, शल ख़ामोशीअ खे मौत अचे। का विज उभे थी कड़के सां, को मच चिताए भड़के सां, का जोत निहारे टिमके सां, का चिणग नचे पई चिमके सां। जंहिं देस थिए जंहिं हंध थिए, बेशर्म ग़ुलामी बंदि थिए। शल ऊंधाईअ खे मौत अचे, शल ख़ामोशीअ खे मौत अचे। के छेरियूं चमकन छोलियूं थी, के छेरियूं चमकन छोलियूं थी, के चूड़ियूं छिणकन ॿोलियूं थी, के लफ़्ज़ उॾामन टोलियूं थी, के लफ़्ज़ उॾामन टोलियूं थी, के मुरलियूं जागन लोलियूं थी। जंहिं भूं थिए जंहिं हंध थिए, आवाज़ अजब जी तंद थिए। शल ख़ामोशीअ खे मौत अचे, शल ख़ामोशीअ खे मौत अचे। नई बाख मिट्टीअ ते पेर खणे, नई बाख मिट्टीअ ते पेर खणे, नओ वास गुलनि सां गॾु अचे। मज़लूम उदासीअ खे छोड़े, नई आज़ादी जो सॾु अचे। जंहिं माग थिए जंहिं हंध थिए, असांजो ऊंचो कंध थिए। शल भाड़ियाई खे मौत अचे, शल ख़ामोशी खे मौत अचे, शल ख़ामोशी खे मौत अचे।